अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुह अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व क़ाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम सदक़ल्लाहुल अज़ीम। अल्लाह तबारक व तआला कुरान पाक जे अंदर फरमायो तैबाना तव्हां मूंखे छॾियो, तव्हां कंहिं तकलीफ़ में फासो कंहिं मुश्किल में अचो, मां अल्लाह खे छॾियो। साईं असां अल्लाह जी ज़ात खे छॾियऊं, जवाबु कहिड़ो ईंदो? असांजे सदके अल्लाह क़बूल कंदो या न कंदो? अल्लाह पाक फरमायो उदऊनी अस्तजिब लकुम, तव्हां मूंखे छॾियो त मां अल्लाह तव्हांखे जी सां जवाबु ॾींदुमि। हदीस मुबारक में इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जॾहिं गुनाहगार बानो पंहिंजे अल्लाह खे छॾींदो आहे त अल्लाह तबारक व तआला पंहिंजे उन गुनाहगार बाने खे 70 भेरा पंहिंजी रहमत सां जी सां जवाबु ॾींदो आहे। त इंसान पंहिंजो ताल्लुक़ उन अल्लाह जी ज़ात सां क़ाइमु करे जेको अल्लाह अर रहमानिर रहीम, रहमान बि आहे त रहीम बि आहे, पंहिंजनि ते बि रहम करे, परावनि ते बि रहम करे, ईमान वारनि ते बि रहम करे, काफ़रनि ते बि रहम करे। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात एतिरी महिरबान ज़ात आहे जो फरमाए थो अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ जेको समूरनि जहाननि जो पालणहार आहे। मुसलमान खे पाले, काफ़र खे पाले, यहूदी खे पाले, तौहीद परस्त खे पाले, मुशरिक खे पाले, मुवहिद खे पाले। इन करे दुनिया जे अंदरि मिसाल कोन्हे को जो अल्लाह मुसलमान खे खाराए ऐं काफ़र खे बुख मारे, इन कतन नाहे। ऐं इन बि नाहे जो अल्लाह मुसलमान खे निंड कराए, काफ़र खे निंड खां सिकाए। फरमाए तो ला ताख़ुज़ुहु सिनतुन वला नौम, पूरी दुनिया आराम करे थी पर मां अल्लाह आराम खां पाक आहियां। त मता आधी रात जो मुंहिंजो मानो मां अल्लाह खे छॾे ऐं मां अल्लाह उनजो माबूद आराम में हुजे, उनखे जवाबु केरु ॾे? तंहिंजे करे रब थो फरमाए उदऊनी अस्तजिब लकुम, तो रात जो सॾीं या ॾींहं जो सॾीं, अधु राति जो हुजे या ॾींहुं हुजे, जंहिं वक़्त में मां अल्लाह खे छॾींदे मुंहिंजो जवाबु जी सां ईंदे।